संगवारी हो, आज हमर घर कुछ स्पेशल होवत हे, जेन काम ला मोर पति देव करत हे। कैसे वंशु, का होवत हे बेटू हमर घर? का होथे? अउ कहाँ भूंजत हे पापा हा? कामे? आगी। देखो त हमर वंशु के पापा हा का करबे, एकदम कंजूसा हो गए का आजकल। भुंजवा के नहीं ला भैया, घर में भुंजवाऊं मोर बाई ले, इसे कहिके कोयला उइला सबके जुगाड़ करके, अउ एला का कहिथे जी, भुला गे हों मैं हा, का कहिथे? सिगड़ी। सिगड़ी, सिगड़ी म जला के अपने हा, मैं नीचे डहर घूमे ल गे हंव, अउ ये होशियार हा पूरा फूंक फांक के जलावत ही रहे। लेकिन मजा तो इही में संगवारी हो, भूंज के खाबे त कैसे? हाँ, बहुत टेस्टी संगवारी हो, अपन भूंज के खाबे त। अबे ना। काहे ज्यादा कन खाय ल मिलथे कि ताय, काहे लेके लाथे ना, भूंज के देथे त अब्बड़ महंगा में देथे, अउ वइसने लेके लाथे त अब्बड़ कन मिल गे। एक ठन का 25 रुपया मिलथे, एक ठन। भुंजे भुंजाए हा। भुंजे भुंजाए हा। अउ वइसने लेबे ना त एक ठन का 10 रुपया मिलथे। हाँ। तो कौन फायदा बता तो? अउ हमर घर में कोयला भी है, सिगड़ी भी है, सब चीज है। दिमाग तो ज्यादा लगा है देख। अब एक बात भी रहिथे कि लइका ल खिलाना भी रहिथे, तो लइका ह आसपास घूमत रहिथे, भूखा भूंजत रहिथे त खाए बर। ए दे हमर लइका। तेकर सेती ना एला भूंजे के प्रयास करथन घर में लाके। हाँ, लइका भी ताकि खेले। वो भी देखे, खेले, अउ हाँ। ऐसे गा खेलाए लगथे मोला, बाहर म लेगे लगथे, मोरे पीछू पीछू घूमथे, ऐसे कि ना कतना दिमाग लगाया हा, दिमाग। हाँ। खवई के साथ साथ लइका खेलई, सब हो जाई कहात हे। पैसा बचत भी हो जाथे थोड़ा पैसा बचत भी। है ना वंशु, कितना सारा खाओगे? हाँ, और वंशु बहुत सारा, बहुत सारा बोलते हैं, एक तो नहीं खाता ये। बहुत सारा खाएगा। दो तीन खाऊंगा बोलते हैं, इसलिए मैं ना, हाँ, ये देख, भुट्टा दे, भुट्टा नहीं दे, नहीं दे, वंशु को नहीं दे। नहीं दे। हाँ। और वंशु रो रहा देख इधर। मैं अउ वंशु के पापा बस खाबो, वंशु नहीं दे। कैसे वंशु नहीं दे? अभी कतका बेर वो बोलत हो गे, नींबू ला, नींबू ला, से नींबू ला, हो गे, खाबो, खाबो। लाहू ना भाई, हमन तो अब सोचत हन का दुकान खोलबो? खोल लेबो, का होई गा? मैं हा भुंजत जाहूँ। हाँ। ते हाँ, मिर्ची ऐसे लगा देबे, नींबू अउ नमक ला। नहीं, त सबे बुता ल करबे, मैं हा का करूँ बताओ? मैं हा पैसा ला झोंकहूँ। वाह, मेन पावर ला तहीं रखे, का मजा है। या, तो सबके बाई मन तो नहीं, सही बात है। पैसा झोंकइया होना चाहिए। बाई मन ही पैसा धराना चाहिए, काबर कि थोड़ा बचा के कंजूस करथे। लड़का मन का है थोड़ा चुरा चुरा के शाम में एकदम पिए बर भाग जाथे। ए होइस ना पते के बात। सही बात। अइसने चलबे, अपन बाई ला पैसा धराबे, त खूब आगे बढ़बे। कैसे संगवारी हो? लड़की में पैसा धराना चाहिए, एक आध रुपया बचा बचा के रखे। हाँ, तभे तो जल्द भाई, अच्छा बिजनेस है संगवारी हो। हमर बिजनेस अच्छा लगही त आप मन कमेंट में जरूर बताओ, हमर भुट्टा बिजनेस। जी, वैसे तो दिखत हे भुट्टा, त किल्ला किल्ला खाबे? क्या? वंशु और मैं खा रहे हैं ना, वंशु? हाँ, वंशु। दिखा दे, मम्मी को दिखा दे, अच्छा, आ, आ कर। आ। कैसे लगत बेटा? कैसे लगत हे? कैसे लगत हे? सुपर। मम्मी नहीं खिलास बेटा, ले ना, आ ना मम्मी को खिला दे, खिला दे ना, खिला दे ना। भागो, भागो, भाग रहा है। मम्मी को कोई नहीं खिलाता भैया, बेटा नहीं खिलाए तो कम से कम पति देव तो खिला दे। मैं तो नहीं खिला भाई। Thank you बेटा। नहीं बेटा, मत खिला। Thank you. मोर बेटा मयारू है, मोर पति देव।